ଭାଙ୍ଗିଛୁ ତ କେତେ ଥର ହୃଦୟ ମୋର ଆଉ ଥରେ ଭାଙ୍ଗିଦେ ଜାଳିଛୁ ତ କେତେ ଥର ସପନ ମୋର ଆଉ ଥରେ ଜାଳିଦେ देख मते बहुत डर लगुच किसी प्रॉब्लम हबनी तो। अरे यार जस्ट चिल इट्स कॉमन। अच्छा तमे तम घरे भी कहब तो आम बाघर विषय रे। पागिली हो सुन मु आसुची बहुत लेट हो गलानी मोर गोटे इंपोर्टेंट काम अच्छे है आसची बाय बाय। ଭାଙ୍ଗିଛୁ ତ କେତେ ଥର ହୃଦୟ ମୋର ଆଉ ଥରେ ଭାଙ୍ଗିଦେ ଜାଳିଛୁ ତ କେତେ ଥର ସପନ ମୋର ଆଉ ଥରେ ଜାଳି